जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी व्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो। अउ ना संगवारी हो, देखो एकदम शांत लगत है, काबर कि लइका मन गे हे अभी मार्केट अपन लिए पार्थ कपड़ा लेवाए बर। और कपड़ा काहे लेवाथे संगवारी हो, तो आज हरे ओकर बर्थडे, तो बर्थडे के कारण ही कपड़ा लेवाए गे हे ओहर। और ए तरफ में हर साफ करत हूँ गोभी। तो संगवारी हो, चलो कपड़ा लेके आथे, फिर ओकर बाद दिखाएंगे कैसन वाला कपड़ा लेके आथे। काबर कि आज पार्थ के बर्थडे करके बतात हो ना, तो ओहर स्पेशल अपन पापा ला डिमांड करे हे, मतलब कि कपड़ा दिलाओ, इसे करके कपड़ा होते हुए भी कपड़ा लेवाए गे हे संगवारी हो। तो चलो फिर आप मन आगे ओमन आथे ओकर। तो पार्थ आगे मार्केट से अपन लिए कपड़ा लेवा के, देखो खर्चा करा के आगे संगवारी हो, बर्थडे है इसे करके। और जो लेवाए है ओला नहीं पहिनो कहाथे, है ना, पुराना को पहन ना, मतलब कि पुराना नहीं संगवारी हो, यूज ही नहीं करे है बर्थडे की, पुराना पहन थोड़े ना बोलेंगे, है ना। तो चल दिखा कैसा वाला लिया है। तो संगवारी हो, चलो बैक कैमरा से मस्त लगत है संगवारी हो। और ऐसा वाला पहनता नहीं हूँ बोलता है, और लिवा लिया है, पहनेगा कि नहीं पहनेगा? तो देखो संगवारी हो, एकदम प्यारा थे। और रात को पहन तब और देखना, और बर्थडे विश घलक कर देना संगवारी हो। पार्थ, है ना पार्थ, ऐसे लगा के देख यहाँ पास से ऐसे। अच्छा तो लग रहा है। और ए डहर ईशु के पापा अपन लिए भी लेके आए हैं ना, ये पापा का है क्या? तो अपन लिए दो टी शर्ट लेके आए हैं ओहर। और खुश, अब मिल गया बर्थडे तेरे को, है ना? तो संगवारी मिल के ओला बर्थडे, तब खुश हो गए हवे। और एकदम वाकई में प्यारा लगा है, अच्छा लगा है ना? तो आप मन भी कमेंट में बताना। और ना संगवारी काली देखे मिलही आप मन ला व्लॉग वीडियो हा। पार्थ के बर्थडे के तैयारी चलत हावे और सजात हे मन ह, है ना, पूरा टैग वगैरह लगात हे। और मैं बनात हूँ, खाना बनात हूँ संगवारी हो। तो पूरा मेहमान आने वाला है, है ना, तो दिखात हूँ यहाँ पे गोभी आलू सब्जी और ए पास है संगवारी हो चिकन सब्जी। तो संगवारी हो, मैं खाना पीना भी बनात हूँ और एक तैयारी भी चलत हावे और मिक्सचर वगैरह भी दिखाओ, 2 किलो के मिक्सचर ला के रखा चुके हावे और मिठाई विठाई सब चीज़ आ गई। चलो आप मन कंटिन्यू बने रहो और ये सजाथे ओकर बाद, ठीक है, पार्थ को। तो ईशु के पापा पूरा तैयारी कर डलिस हे, टैग वैग सजा डलिस हावे, है ना। अब ए डहन पूरा सगा मन भी आगे हमर घर के, ईशु के दादी मन हा और भैया मन भी आहे और बहुत झन लइका मन भी आहे हमर घर के मन हा। और तैयारी होए के बाद देखो पूरा आरती वारती, केक वेक सज के रखा गे और पार्थ भी तैयार हो खड़े गे। और देखो पूरा हमर घर के लइका मन आए हमर नया गाँव के और अंदर में बैठे वे पास। और देखो कितने प्यारा से केक है पराग के और मिठाई और तिलक विलक भी तैयार हो गए। देखो पार्थ कितना मस्त स्माइल लेथे और सब लइका मन ह तैयार होके भी आ गए। तो चलो संगवारी हो, ज़्यादा देरी ना करते हुए केक ला कट करेंगे। तो आप मन हा ओरिजिनल जो भी चलत हे गोठ बात तेखर साथ का गोठ बात संगवारी हो, बहुत शोर होत रहिसे, काबर कि सबो लइका पिचका मन आवे। अउ ना सबसे पहिली ना, मतलब कि ओखर दादी ह आरती करही, त देखा ओहर आरती करत हावे, तिलक लगात हे। ओकर बाद सबो झन बारी बारी से करबोन और फिर ओकर बाद पार्थ हर कैंडल जलही और केक कट करही, फिर गाना भी गाबो संगवारी हो। तो चलो आप मन आगे ला म्यूजिक के साथ एंजॉय करो। यहाँ पे कैंडल जल गे और गीत संगीत भी चल गे संगवारी हो बर्थडे वाला। और पार्थ केक कट करके केक खिलाइस हे हमन ला, ओकर बाद सब झन ला छोटे छोटे करके खिलाही, ओकर बाद फिर नाश्ता वास्ता देंगे। और देखो अपन दादी भी खिलाथे। चलो संगवारी हो, आगे ला भी आप मन वइसने ही एंजॉय करो और थोड़ा स्पीड में लगा दे हवों। और सब एती नाश्ता पानी चलत हावे, तो स्पीड में कर दूँ संगवारी हो, वीडियो थोड़कुन लंबा हो जाही, काबर कि बर्थडे वाला हरे, तो पूरा खाना पीना चलही, तेखर भी पूरा आप मन ला ब्लॉग देखे बर मिलही। आए रहिस हे पार्थ के बर्थडे में। ये तो शिवाय भी आए संगवारी हो, ये देखो। हंस तो शिव, हंस तो। ये तो शिवाय भी आए संगवारी हो पार्थ भैया के बर्थडे में। अब क्या खाया? केक खाया है, है ना बाबू? डर जाएंगे हम लोग। और ये वाला देखो, ये देखना, इसी भूखा, एक नहीं आए, देखना, भूखा लगा है रात को। और खाना पूरा खा गए भैया। एक ही दिन, 9:30 इसका लगा के बता। अरे, तो भांजी मन भी आए रहिस हे। अरे, अरे, बोंगरी, है क्या? और कौन कौन बाहर में? वाह, वाह, वाह। ये देखिए, सब कोई खाना पीना खा रहा है। और वो बाहर, बाहर, बाहर। खाए, खाए होंगे। जाबो का संगवारी हो, और अभी 9:30 बजत हे, ऑटो में आए हैं। तो हमर घर ईशु के दादी मन पूरा आए रिहिस, खाना पीना पूरा खाइस हावे सबो झन, पूरा घर परिवार के लइका पिचका सहित सबो झन सियान मन पूरा आए रिहिस संगवारी हो, तो बहुत अच्छा लगिस हे पार्थ के बर्थडे में, है ना। हर बार तो हमर गांव में मनान और ए बार देखो यहाँ नया जगह शिफ्ट हो गेन, तो यहाँ भी आए रिहिस हे और मनाइस हे, खाना पीना खाइस हे और फिर जावत हे। 9:30, 9:45 हो चुके हे संगवारी हो, तो आधा घंटा तो घर पहुँचते ही लगही। तेती सुनीता दीदी मन भी आ रिहिस, मतलब मोर सास मन ह, और सब झन खाना पीना मस्त खाइस हे और बर्थडे एंजॉय करे हन पार्थ के। और देखो एमन गाड़ी में, मतलब कि पर्सनल गाड़ी करके आ रिहिस हे, हमर मतलब कि गांव के ही हरे भैया, बाबा, तो ओकरे ऑटो में आ रिहिस हे, त एक बार सबो झन जोरा के फिर अउ ऑटो में बैठ के जावत हे। तो हो गे संगवारी हो बर्थडे, बहुत ही मजा आइस हे ए बार पार्थ के बर्थडे हा। तो चलो आगे ला आप मन थोड़ा स्पीड लगा दूँ, वीडियो थोड़ा लंबा हो जाही संगवारी हो, लेकिन बिना स्किप किए हुए देखना। तो नरेश भाई मन हो पार्थ के बर्थडे मना डालेन, है ना पार्थ? एली पार्थ। और जितना मेहमान आ रिहिस हे, सब झन चले गए खाना वाना खा के। तो क्या सब्जी खाए रे? मुर्गा बोल रही है। तो संगवारी हो, अभी हमन बाकी हन खाए के लिए और टाइम ला देखो, अभी 10 बज चुके हैं और अभी तक हमन खाना नहीं खाए हैं। तो चलो हमन खाएंगे। और ये वाला ब्लॉग ला संगवारी हो यहीं पे एंड भी कर देता हूँ, है ना। और मिलबो इसने नए वाले ब्लॉग के साथ। वीडियो में अच्छा लगा हो तो लाइक कर देना संगवारी हो, कमेंट कर देना बढ़िया बढ़िया वाला से, पार्थ के बर्थडे रहिस हे, है ना। और शेयर भी कर देना वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा। तो ठीक है संगवारी हो, टाटा बाय बाय।